तो इन्ना गही नंग्है पड़हा गही चिंतन मंथन नना खतरी गे नाम इसन जुटरका रअदत। तो अपन कत्था बअना ती मुन्द ओंघोन होरमारिन ख़ौंसे जिया ती जय धरम नन्ते हुए अपन कत्थन बेचोन। जय धरम। ओन्टे कत्था रई, नाम कुँड़ुख़त हिकदत होरमा, आ कुँड़ुख़त भर मला पूरा आदिवासिर नाम इसन रअदत। ईद बआ बेद्दोन एन कि नंग्है पारंपरिक जे पद्दा रई, अदिगी पंच व्यवस्था एन्दरा हिको, अदिन हूँ नाम धीरे धीरे मोधरकत केरकत। दूसरा कत्था रई, नंग्है पड़हा गही महबन हूँ अम्बकत चिचकत। तो फिर नाम आदिवासी समाज नू एकासे रओत, एकासे चलरओत, एकासे नम्है बौसा एथरओ और एकासे नाम समाजन खोड़ोत और अगला पीढ़ी गे एन्दरा चिओत। बहुत कुछ कत्था रई। और ओन तरले, सरकार तरले अक्कुन जे इन्ना गही विषय वस्तु जे चर्चा परिचर्चा रई, नेला इदी गही पैत नू एम कंप्लीट ननोम, आ पत्ता नू, आ पैत नू तेंगा बेद्ददन, अक्कु गेच्छा सरकार गही पेसा नियमावली बंचका ख़ोख़ा तीन गो चिट्ठी बरचकी रई। आ चिट्ठी रई एंग्है गुसन। तो बआ बेद्दोन एन कि आ चिट्ठी सरकार ओथरा और आद तंगआ नलख ननो दिम। अक्कुन सरकार तरले डीसी ऑफिस गे नोटिस ख़क्खरकी रई कि निंगा पारंपरिक ग्राम सभा चिन्हित नन्ना रई। पहला नोटिस नू, एक नोटिस रई, अइय्या रई कि पाँच गो सदस्य गही टीम कमचका रई। आ पाँच गही सदस्य नू एन तेंगम कि मुख्य आदेश एन्दरा रई से तनी सुन, दीदी गार नीम काल एकदर, तनी सुन मेनर की काल के निम्है कत्थन तेंगदन तसे नीम चला काल के दौ कत्था रओ कि अक्कुन ग्राम सभा, पारंपरिक ग्राम सभा गही निंगा खाता खोलना रई और आ खाता नू ओन्टे महिला रअना अनिवार्य रई। तो अक्कु पद्दा पंच जे भी मनो, तो आ पद्दा पंच गही खाता खुलरओ, अध्यक्ष गा रओस, ग्राम प्रधानस जे रओस, और सचिव ओन्टे चाजना रई जे सहायक सचिवस रओस। दूसरा कत्था रई कि ओन्टे महिला सदस्य, आ महिला सदस्य नी असन ग्राम सभा नू या तो सहायक सचिव मना ओंगी या तो फिर कोषाध्यक्ष मना ओंगी। तो ईद प्रत्येक पद्दा नू ओन्टे आलन ग्राम सभा गही लिस्ट नू खाता संचालन हेतु अनिवार्य रई। अब महिलारिन इसलिए मेखना मंजकी रहचा नम्है ग्राम सभा नू कि आर गही हक अधिकार एन्दरा मना लक्की रई, पारंपरिक तरीके ती अदिन अख़ना गही दरकार रई। और साथ ही साथ राजनीतिक तरीके से जे अक्कु सरकार चिट्ठी चिचकी रई, अइय्या एन्दरा रई। और ईद बहुत जल्दी 12 तारीख उल्लम चिट्ठी उरखी रहचा, लेकिन अक्कुन गेच्छा रोकार की उइका रअनर। लेकिन ईद ई चिट्ठी घाघरा प्रखंड गही हिको, भइयो सोंदरका के इसन चिच्चस एंगन। घाघरा प्रखंड गही हिको और घाघरा प्रखंड ती चिट्ठी उरखी रई, अइय्या एन्दर बआ लगी कि 16/4/2026, 17/4/2026 एवं 18/4/2026 की तिथि निर्धारित की जाती है। यानी कि 3 दिन के अंतर्गत प्रत्येक पद्दा नू ईर सहायक सचिव चाजोर चिओर और प्रत्येक पद्दा नू तीन गो सदस्य चाजोर चिओर और खाता खोलतोर चिओर और अपन नलख आर चलबाना शुरू ननोर चिओर। और पारंपरिक ग्राम सभा असन लागू नन्ना रई एन्ने बाचका रई। तो नाम पारंपरिक ग्राम सभा एन्दरा हिको अदिन हूँ बल्ला लइकदत, सीधी सी कत्था रई। पारंपरिक पड़हा ता एक सदस्य प्रखंड नू नियुक्त मनो। ओन्टे चिट्ठी नू रई कि पाँच सदस्यीय टीम कमआ गे सरकार निर्देश चिचकी रई। अइय्या प्रखंड ता सीओ ओन्टे मेंबर रओस, फॉरेस्ट विभाग ता ओन्टे मेंबर रओस, और पंचायत समिति ता ओन्टे मेंबर रओर, चौथा ओन्टे कोई संस्था ता ओन्टे टूड़ा बचआ गे ओन्टे मेंबर रओर, और पाँचवा मेंबर पारंपरिक पड़हा में से प्रत्येक उस क्षेत्र में, उस प्रखंड क्षेत्र में पड़ने वाला जितना भी पड़हा है, उसमें से एक मेंबर जो है वो प्रखंड स्तर पे रहेगा और उन लोग चुन करके एक व्यक्ति को प्रखंड के लिए नेतृत्व करने के लिए रखेगा। तो नमा गे पतेम मल्ला नाम ओक्का मा ओक्कदत, अधिवेशन मिख़कन, एरा लेकदर नीम कि एवंदा आलर बरचकर रअनर, ई खबर गुट्ठिन चिआ गे, यानी कि मेख़तारकी रई, ताकि अपन अपन पद्दा नू कालर की नाम होरमा पद्दा पंच की स्वरूप एकासे मन्ना चाहिए, एकासे पद्दा पंच नमन गठन नन्ना मनो, दूसरा कत्था रई कि एकासे खाता खोलताना मनो, प्रखंड लेवल नू एका बेलासिन, एका दीवानासिन ओक्ताना मनो, पंचायत स्तर नू परंपरा के अनुरूप सुन एका ओक्ताना मनो, काहे कि सरकार अपन चिट्ठी ओथरकी चिचकी रई तो आद ननो दिम, अगर नाम खतरका रओत तो अपन हिसाब ती नेका नू ओक्तो दिम। औंगे ईद बहुत महत्वपूर्ण नंग्है इदी सोचार की हड़बड़ नू, बड़ा हड़बड़ी नू एम इदिन प्रयास नंजकम कि कम से कम समाज नू ओन्टे मैसेज चिअना रई, खबर नन्ना रई बअर की। लेकिन विडंबना इदिन बओम कि नंग्है समाज की दशा और दिशा एरर की तो खैर, बअना चाहिए कि जिया एकासे ओलिसे, तो जे भी इसन नाम अंड़सका रअदत, कम से कम नेला इन्ना नीम रओर तो दौ कत्था, मा रओर एड़पा कालोर दौ कत्था, लेकिन नेला 10 बजे से अंड़सना गे प्रयास नन्ना रई। और बिंदुवार इदिन चर्चा ननोत नाम, एकासे पद्दा पंच गही स्वरूप मनो, एकासे मान्यता मनो, एकासे खाता खुलरो, एकासे सहायक सचिव चाजरोर, और एकासे संचालन मनो, इबड़ा चीज गही अक्कु जे नोटिस ख़क्खरकी रई, आ पैत नू नमन चर्चा नन्ना रई। नहीं तो एन तेंगा लक्कदन, ईद तो चिट्ठी बरचा केरा, निंग्है नेला नंग्है प्रखंड नू चला बरो। लोहरदगा जिला गही हर प्रखंड नू चला बरो। तो नाम अपन पड़हन सम्हड़आ पोलका रअदत तो पूरा जिलन एकासे ननोत। कहाँ सही मना लगी, कहाँ गलत मना लगी, एन्देर मना लगी, मा मना लगी, अदिन एकासे अख़ोत। औंगे बआ बेद्ददन कि इस बार अगर नाम ध्यान मा चिचकत तो बरने वाला बेड़ा नम्है जे पीढ़ी रई नमन केबो कि आ बेड़ा नू ईर ध्यान मा चिअर की एन्ने टूड़चका रहचा, एन्ने बच्चका रहचा, एन्ने लेखा संविधान नू रई, एन्ने लेखा नियम नू रई, एन्ने लेखा बेसा नियमावली नू रई, लेकिन नम्है पुरखर बुझुरआ पोल्लर मा नंजर बअर की नमन केबोर। औंगे जे मल अंड़सका रअनर अलग कत्था, एन बओन कि नेला आरिन हूँ प्रेरित ननर की ओन्दरना रई इसन, और निमन हूँ किर्रर की बरना रई, ओन उल्ला इदी गही बिंदुवार चर्चा ननोत और कुछ इदी गही विशेष जानकार आलर हूँ बरओर। अक्कु नीम बरआ लक्कर रअनर, लेकिन इन्ना गही बैठकी एंग्है हिसाब ती नेला बहुत गुसन ती फोन नना लगनर कि नेला ना बरओत, नेला बरओत, तो ठीक रई, दौ कत्था, तो एन मेना बेद्दन इसन इवंदा अंड़सका आल नू, या एवंदा आलर रअना प्लानिंग ती बरचका रअदत। रअना प्लानिंग ती मात्र एक, दो, तीन, चार, पाँच, सात झन, 10 झन नहीं, ठीक रई, कोई बात मल्ला। तो इसन नम्है हर चीज रई, नाम हूँ रओत, तो गुचा जेवंदा बरचका रअदत, कोई बात मल्ला। इसन कमोत ओनोत मोख़ोत रओत। और बाकी जे एड़पा काना गही प्लानिंग रई, आर गे देरी मना लक्की रई। तो आरिन हूँ इस्ते एम तइयो बुचियों, लेकिन नेला चाड़े ती चाड़े बरना गही अपील हूँ ननोत। तो एन्ने लेखा जिया नू लग्गो कि मला बरआ मा बरचर एन्दा, जे भी बरचका रअदर, कम से कम इसन अगर 100 गो आल रअदर तो कम से कम 50-60 गो पद्दा ती आल नीम बरचका रअदर। और 50-60 गो पद्दा नू नियम कानून अख़अर की अगर नीम सिस्टम ती ननोर चिओर, तो अदी गही प्रभाव अगल बगल पद्दा नू हूँ कालो, आर हूँ सुधार मन्ना शुरू मनो कालो। औंगे कम मल्ला सोचना, कमजोर मल्ला सोचना कि जे बग्गे नाम अंड़सका रअदत, अपन अपन पद्दन खाली सम्हड़ाचकत मला, तो ओन्टे प्रभाव एथरो। और पारंपरिक व्यवस्था एकासे मनी अदिन अगल बगल ता आलर हूँ अख़ोर, जे अक्कुन जे बग्गे नीम पद्दा खोप्पा ता तिंकर कहानी निश्चित कत्था रई कि बड़ा बिड़दो मंजकी किरकी नंग्है समाज, लेकिन सुधराना हूँ नम्है नलख दिम रई। तो बहुत बग्गे कत्था मल बाते हुए इदिन बआ बेद्दोन कि वर्तमान समय नू, तत्कालिक समय नू नमन एन्देर नन्ना चाहिए कि मा नन्ना चाहिए, नंग्है पद्दा पंच गही स्वरूप एन्दरा मनो, कि पड़हा पंच गही स्वरूप एन्दरा मनो, इबड़ा चीजन हूँ चर्चा ननोत की नेला फाइनल ननोत। जिउन्दा अंड़सोर औंदा नुम ननोत, होरमारिन खेपता धरार की ओन्दरना की क्षमता मल्ला, लेकिन जे इसन अंड़सोर निश्चित बात रई, समाज गही ख़ोख़ रई, समाज गही जिया नू ओन्टे ललक रई, औंगे इसन अंड़सना मनी। अंड़सका रअदर निमा धइन बओन और नेला और बग्गे ती बग्गे आलर प्रेरित ननके ओन्दरना गही प्रयास नन्ना रई, इवंदम कत्था बओन। और हाँ, तो 10 बजे ती स्टार्टअप गही कत्था रई, लेकिन प्रयास नन्ना रई 9 बजे ती अंड़सना गही। होले बग्गे बढ़िया मनो, चाँड़े मुंजोत हूँ। तो बेड़ा हूँ मंजकी केरकी रई, दीवान साहब एकसन केरस। दीवान? हाँ, जतरू भई वैसे रअदय का? तो खैर मल्लस तो उप बेल साहेबस रअदन है गुसन मौजूद रअदस। शिवशंकर टाना भगत इन्ना ता बैठकिन बरचका रअदर, निमा धन्यवाद ननोस चिओस और इन्ना ता मुंजोस चिओस का। नंग्है दीवान साहेबसिन दव बअदन, धन्यवाद चिआ खतरी गे, और नीम होरमर तंग्है कीमती बेड़ार ओथरअर की इसन अख़आ खतरी गे बरचकादर, नंग्है पारंपरिक व्यवस्था गही पैठ नू जे अक्कुन ता बेड़ा जे नंग्है मझी नू संकट बरचकी रई बअना चाहिए। अदिन एकाने सुंदर, मने पैरी और पितबीरी ही अन्ने पिचपिचुआ मने भिनसरा मंजकी रई और आ भिनसरा नंगा गे दव पैरी नना खतरी गे नीम पुना नेला बरना गे चिहुट ननके और जे 9 बजे ती कार्यक्रम ओरे मनो अइय्या विस्तार ती होरमारिन तिंगतारो। औंगे निमन इन्ना बरचकर, औंगे ए पड़हा सम्मेलन तरली निमन दव बअतारी, जय धर्म नन्तारी, और इन्ना ता जे कार्यक्रम रहचा, इसा नू मुंजतारी। धन्यवाद। जय धर्म।